गुरु होणी रा राम राम सा आपने घणा न घणा, भाइयां ने, बहनां ने, बूढ़ा माईतां ने, सब ने गुरु होणी रा राम राम। आज मैं आपने एक दशा माता री आपने मैं बात सुणाऊं, तो ध्यान करने इण बात ने आप सुणजो कि भाई दशा माता बढ़िया वे जणा कोई हुया करे, दशा माता जे भाई अपूठी फुर जावे तो कोई हुया करे। मैं आपने थोड़ी बात सुणाऊं, आप ध्यान कर सुणो। एक ब्राह्मण हो, ब्राह्मण हो जको ब्राह्मण ने कोई के भाई ब्राह्मण ने दिन दशा पड़ गई, तो कोई दिन दशा भाई बुरी आ जा नी तो कदी यूं खरी मेट नी जोवणा कोई रे फलाणे रे यूं क्यों हुयो? नहीं, देखो अब दिन दशा है, किनी आ सके तो दशा माता ने आप याद करवो करो, तो दशा माता अपने अपूठी गिरड़ी वेती अपने हामी फुर सके। तो दशा माता रो कदी अपमान नहीं करना, कोई रे वो फलाणे दशा यूं है, उन्हें यूं है, कदी नहीं करना। दशा माता ने हाथ हिलाम करना, ए दशा माता, थू बड़ी है, थू ही मारा बेड़ा पार कर। बस आ बात कहनी है। कोई ने राजी नहीं होणो, कोई ने बुरो हो जात कदी राजी नहीं होणो। तो एक ब्राह्मण हो, ब्राह्मण हो जको ब्राह्मण कोई उण घर में थोड़ो कसालो हो, कसालो जण बा ब्राह्मण लुगाई कह्यो के ओ महाराज, कह्यो के थे रात अन दिन घर बैठ रो, मैं कठे जाऊं, पीवणो करूं, बोवणो करूं, पाछी मैं भाई ये पहला कोई पायली पोयणो जूता, तो कठूं ही पायली बाज लाऊं, कठूं ही पोयणो ले आऊं, तो के थे कठे कमावण जाओ। जण ब्राह्मण कोई, ब्राह्मण कह्यो भाई देखो दिन दशा है, कमावण ने जाऊं तो मारे कोई भाई भारो बोझ ने रिप्या लावणा मारे हारे को है के। तो के नहीं सा, लुगाई काई करे के भाई किनी वो भले एक तिरिया हट हुया करे के नहीं सा थे कमावण जाओ ही जाओ। तो भाई कमावण जाऊं जो मारे रोटियां बणा दे दूजी कोई। बा था मार घर की पायली पोयणो दा, उधारो आटो पीस रोटी बणा दे दी। महाराज रोटी बणा दे दी, महाराज बेग्या, बेग्या रिंद रोई में गया परा। महाराज रे बा डीबड़ी भरी उड़ी पाणी री, महाराज ने भूख लागी। भूख लागी तो यूं जाणे के अठे बेहूं तो कोई दो रोटी हूं खा लेऊं तो मारे तो अठूं की होंदो लागे नी, टाबर लारे भूखा। यूं करतो करतो धके थोड़ो बोलदार हुई हो के धके गयो पर। धके गयो रेंदर रोए रे माय एक बड़ एक पीपल। बड़ पीपल रे नीचे दो जणा आप चौपड़ पासा खेले। दो जणा चौपड़ पासा खेले बैठा बैठा। वा चौपड़ पासा खेलतो खेलतो हार जीत हुई, वो ब्राह्मण जान खन बेगो। खन बेगो उनके बे हार जीत हूँ ढुकी उण टेम रे माय। वो पूछ्यो, ए कुण हा? के दाड़म जी दशा बाई। दाड़म जी दशा बाई हा जणा, ए दाड़म जी पूछ्यो, जीत हुई तो ही दशा बाई री। वो ब्राह्मण जाणियो के भाई लुगाई ने जे हूँ जीतूं नो कह देऊं तो मिले कोनी, इण मिनख ने जीतूं नो कहूं मने की दे। तो रिप्या उपाड़ वे तो बैठा ढिगला कियोड़ा। तो वा ब्राह्मण कोई करियो, वा दिन दशा के बारे। ब्राह्मण कोई करियो, उनके आप कह दियो के बोल ब्राह्मण कुण जीत्यो, उनके कह दियो के बाप जी आप जीत्या। तो दशा बाई के भूलो ब्राह्मण तू भूलो है, के नहीं सा भूलो कोनी, ए है जका जीत्या। ब्राह्मण ने उठा नहीं भी ए दशा बाई है, ए दाड़म जी है, ब्राह्मण ने कोई ध्यान नहीं, के नहीं सा जीत्या ते है। तो के वा आप दाड़म जी कोई करियो, चांदी रा सिक्का घणा ही पड़िया, घणियारी गांठ बांध, एक धोती फाड़ परो गांठ बांध, ब्राह्मण ऊंचाई दी। ऊंचाई दी न हमें उठूं ब्राह्मण बेगो, ब्राह्मण बेगो ऊंचिया, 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 ऊंचिया घरे गयो। घरे गयो, ले जान बा गांठ घरे मेली, लुगाई ग्योड़ी कठी हथाई करने, पड़ोस हथाई करने ग्योड़ी, इनके उन्हें जान बाहर ऊपर हेलो करियो। के आवे कनी फलाणे टाबर री माँ, थू आवे कनी के हेला करिया, हूँ आ धन री गांठ घणी लायो हूँ, अनाप शनाप के, हमें थू क्या उधर जावे के। तो वा तो हुणियो कोनी, वा पाड़ोसण आई जको, वो लारे बुलावण गयो, वा आई को लारे बुलावण गयो, पाड़ोसण आई जको, वा धन री गांठ ऊंचन ले गई। ले गई, कोई वा दशा बाई रा खेल है। बाबा गांठ धन री ले गई, वा धन लुगाई आया, के लो कठे है वा रिप्या री गांठ, ये 500 दी, के मैं तो लान अठे मेली के। अठे मेली, अठे रे कोनी, आए फिरिया, पाए फिरिया, तो बस लेगी पड़ोसन। लेगी, दूजो दिन होयो के नी, वा कह्यो थे लाया कठूं? के भाई मैं तो रिंद रोई रे मांय दो लोक लुगाई बैठा हा, उठे मैं जान पाड़ बैगो। बैठो जण मने तो वांरी हार जीत हुई जण मने तो वां दिया। तो के ठीक है। तो वा लुगाई तो ठा है के भाई लोभी हुया करे। जण के म्हारे पाछे दो। दिन ऊगे भळे कठूं ओदर ला परो न आटो पीस रोटियां बणा बांध दी, डीबड़ी पाणी घाल दियो, जाओ महाराज आगे जाता। महाराज बेतो, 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 बेतो रिंद रोई में गया। महाराज रिंद रोई में गया, उठे वे हागे जागे ही भाई एक बड़ ने एक पीपल, उठे वे दाड़म जी दसा बाई चौपड़ पासा खेले। चौपड़ पासा खेले, खेलता खेलता हार जीत हुई। दसा बाई जीत्या, दाड़म जी तो भळे हार गया। तो वो ब्राह्मण पाड़े बैठो, उनके पूछ्यो दाड़म जी के, बोल ब्राह्मण, कुण जीत्यो, कुण हारियो? तो के बाप जी, जीत्या तो आप हो। के दसा बाई कह्यो के भूलो ब्राह्मण, थूं भूलो है के। हमें ए महाराज तो के भाई जीत्या कुण, जीती तो हूँ हूँ, के नहीं, हाँ, ए जीत्या, के महाराज जीत्या। वा यूं के परो ने उण आपरे कोई करियो के दाड़म जी कह दियो, दाड़म जी ने ठा पड़ गई, दसा बाई ने ठा पड़ गई, मेरी कदे लोग ले गए। तो आपरे एक हार हो, हार हो जको, वो दसा बाई और हो जो दाड़म जी ले परो ने झिला दियो ने, अगले तू और हार ले जा। हार ले गो। ब्राह्मण बेता, बेता ब्राह्मण ने कोई के चैत्र रो महीनो हो, अणूती हूँ लाय तपी के ब्राह्मण ने कोई एक बार दिन दशा। ब्राह्मण ने कोई शरीर में थकान आई गई, थकान आई इनके ब्राह्मण तो आपरे खेड़ी थी वो हार ले परो ने आपरे हुई गो। वो तो उनके हावळी भौंती, भौंती, भौंती आई जको हावळी रे बच्चों रे कोई के होनो नी वे नी तो आंख्यां खुले कोनी। हावळी आपरे वो महाराज गुरु हार उठा परो ने ले गी परी। गी परी ने महाराज थोड़ी देर तू वा नींद पूरी हुई, थकान पूरी हुई, इनके महाराज जी जकन उठिया के भाई हार मने दियो हो, वे बाप जी ने हार कठे छोड़ दियो, हार तो लेगी वा हावळी। वा महाराज पाछा घर गया, पर मुंडो उतार घरे गया, इनके वा लुगाई पूछी के ओ के आज कोई लेन आया, आज तो हूँ घरे थी, अडीक थी थाने। तो आज तो हूँ लायो जण घणो ही लायो, इतो मोटो हार लेन आयो हो, हार वो तो मात को गम गो के। तो के बेटी रे बापो किकर गम गो के, काल थे कहता हूँ भाई चांदी री के गांठ बांध लायो न आज थे को हार लायो, एन गम्यो किकर? के सा गम तो गयो, हूँ तो हूतो हो, एन हार कोई ले गो। तो के ठीक है। हमें हागे जागा दिन उगो उनके बाद लुगाई के नहीं भळे जाओ। तो भळे उन्हें आपरे कठी ओदारो ला परो, आटो पीस, रोटियां बणा दी, डीबड़ी में पाणी घाल दियो, न भळे महाराज ने मेल दिया। मेल दिया, महाराज ने कह्या, महाराज थे हागे जागा ही जाजो, ये धन दे नी थे उठे ही जाजो। बाप रे महाराज गया परा, बेतो, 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 हागे जागा वा डोंडी महाराज रे घाली थी, रस्तो जाणता ही था। महाराज जान वे दाड़म जी दसा बाई वे चौपड़ पासा खेले न आप जान खने बेगा। बेगा ने हार जीत हूँ ढुकी। हमें जीत्या दसा बाई, तीन बार दसा बाई जीत्या। एन वो ब्राह्मण कोई एक उन्हें मोटियार रे लालच, वो ब्राह्मण कहवे भाई मोटियार की दे लुगाई गुड़ कोनी। तो ब्राह्मण आपरे कोई के वो पूछ्यो, दाड़म जी कह्यो, बोल ब्राह्मण कुण जीत्यो कुण हारियो? तो के सा, ए तो ए बाई जी है जका तो हार गा, ए थे ही जीत्या हो। तो दसा बाई बोलिया के भूलो ब्राह्मण तू भूलो है, थारे अजय ही भूल है, ए दाड़म जी हारिया है, ए जीत म्हारी है। के नहीं बाप जी, ए महाराज जी है जका ही के जीत्या। तो के ठीक है के। तो वा आपरे दाड़म जी कोई करियो, हाथ में 1.25 लाख रो बूंद हो जो काढ परो न झिला दियो। के ले ब्राह्मण तू ले जा। वा ब्राह्मण ले गो। हमें ब्राह्मण उठू निकलियो पाछो ने ब्राह्मण ने बीचे तळाव आयो, तिरसो मरे जो ब्राह्मण रो प्राण पण डूबो। के कुण? के दसा बाई करावे। वा ब्राह्मण रो प्राण पण डूबो, ब्राह्मण जाणियो के धन तो गयो कठे, हूँ मर जाऊं के। जणो पाणी पी लूं। पाणी पीवण ने खातर तळाव रे मांय एक पग धके दियो, दूजोड़ो दे धोबो भर पीवण ढुको, उण टेम रे मांय मच्छी आई जको मूंदड़ो हाथ में काढ ले गई। ले गई, महाराज पाणी पीन रिया, महाराज हूता जड़ा जड़ा। महाराज हूता जड़ा जड़ा के घर गयो, घर गयो और बा लुगाई अडीके। बारी गी कोनी भाई, कोन भाई आय महाराज धन लेन आय तो, इतो इतो धन लावे जणा आज तो हम पक्को ही लाय। यूं करन बा अडीके न के पूछ्यो के महाराज आय गया? के आय तो गया, तो आज कोई लाया? तो आज तो कोई लाया, इतो मोटो मूंदड़ो हो पण 13 मरूं डूबो, मारो 13 पण डूबो। हूँ पाणी पीवण ने तळाब में गियो अन के मारो तो मूंदड़ो गमगो के। तो के महाराज, वो तो मच्छी काढ़ ली। तो के हमें कोई करां? धन 3 दिन हुया जाऊं, धन रो कोई पार कोनी, हाथ आवे कोनी। जण वा लुगाई पूछ्यो, भाई वे करे कोई नी, थने दे कुण है, कुण नी दे? जण के भाई दो लोग लुगाई बैठा है, ये चौपड़ पासा खेले। एक तो बाई इत्ता फूटरा है, इत्ता फूटरा है, सब शरीर यूं हीरा पन्ना जड़ियोड़ो है। बे न वो आदमी खेले, जको तो के जीत किणी वे? के जीत तो वां बाई जी री वे। तो थे किणी बताओ? हूँ बताऊं के उण महाराज री। के महाराज थे हो भाई, उणने ठा नी भाई महाराज है, भाई दाड़म जी है, के हूँ उण महाराज ने कहूँ। तो के हमें थे यूं मत करजो, तो के हमें थे बाई जी है नी, हमें आज हार जीत वे जको थे बाई जी ने कहजो। तो के ठीक है, के जीते? के जीते तो वे बाई जी थे, 3 दिन हुया, वे जीते, एन हूँ वांरो कह दूं के। तो के नहीं, आज थे वांरो कह दो। वा बड़े बिरामण ने आपरे ओदर पर लान आटो पीस रोटी कर न रोटी बांध दी अंगोछे में, भाई दीबड़ी भर दी पाणी री, महाराज ने मेल दिया। महाराज बेता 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 हगे जगह महाराज रस्तो घाट हो गया परा। अभी हमें चौपड़ ढारियो खेले ने बैठा, महाराज पहुंच गया, पहुंच गया महाराज पाड़े बैठा, वो महाराज मने ठा पड़ गई, भाई महाराज है। दशा बाई ने ध्यान नी जो, पण उण दाड़म जी ने ठा पड़ गो, महाराज हेठा बो। महाराज हेठा बैगा, बैगा, एकदम हार जीत हुई के दाड़म जी बोलिया के बोलो महाराज, कुण जीत्यो और कुण हारियो? तो बोलते ही महाराज कह्यो, भाई, ए बाई जी जीत्या। तो के दाड़म जी कह्यो, ब्राह्मण थू हमें चूके है के? थू 3 दिन मने कह्यो, आज थू बाई जी कीकर कह्यो? जण के सा नहीं, जीत्या तो के बाई जी है, थे नहीं जीत्या। तो के नहीं, हाच के। के मैं तो हाच कह दियो, ये जीत्या बाई जी है। तो बाई जी आप कोई करियो, 1 रुपयो हो चांदी वालो, ले परो बाई जी, दशा बाई दे दियो, के ले ब्राह्मण ओ दे जा। ब्राह्मण जाणियो के अने जीतणो कहतो, कणे तो भाई चांदी रा सिक्का दिया, गांठ बंधाई, कणे इतो मोटो हार दियो, कणे होने रो मूंदड़ो दियो। बाई जी ने जीतणो कह्यो तो मिलियो कीं कोनी, एक मने तो सिक्को दियो, एणु कोई होई, मन में होचे। वा कह्यो के जाऊं? के हाँ, जाओ महाराज। महाराज तो निकल गया। महाराज आया खाता खाता घरे को, 1 रुपयो हाले तो चोखो भाई। वा घरे महाराज आया के आ दिन दशा घरे आयगी। घरे आई तो वा लुगाई उण टेम रे माय घरे नी, घरे नी लुगाई, वो उठूं बेवे, बेतो बेतो उणने कोई तिरसा मरण डूब, तिरसा मरण डूबो, हागे ही तळाब रे माथे ब्राह्मण जाणियो, और एक तो जाई घणी, पण जाई तो ही बेतो पाणी तो पी लूं। वा तळाब माथे गयो ने, तळाब रे तीर माथे वो मूंदड़ो पड़ियो। पड़ियो के महाराज जाणियो करे न्या लुगा मूंदड़ो हाथ में। मूंदड़ो महाराज हाथ में घाल दियो, हाथ में घाल महाराज तो धके बह गया। महाराज घरे आवे धके बह गया, बेतो बेतो घरे आन हेलो करियो लुगाई, लुगाई घर ही कोनी, लुगाई घर ही कोनी। महाराज जाणियो हम थकान आयोड़ी जो, हूँ जाऊँ इन खेत, तू थोड़ा बात कोण कटी है, दीपो खींचम घाल दियो, जाऊँ थोड़ा 9 एक बड़ी तेरी बात लियो हूँ चा करां। हमें भाई गैस है, पहला गैस है, हा कोनी। महाराज कोई करियो, कुण खेड़ी लेट गया पर भी घुचा नैना नैना पड़िया जो महाराज चुगे बैठ बैठा। महाराज चुगे अन के जरे बा हावळी हाथ चेपियो नीचो दे देती। अरे महाराज जाणियो, अरे हार तो लाद गयो। वा महाराज हार घाल गळे में उठूं निकल गया। के हेलो करियो लुगाई ने। अरे अवे कनी गेली के, आज तो के धन दियो, अणु तो दशा बाई मने के, जको हार ही आई गो घरे दशा बाई लिए यार, मूंदड़ो लिए यार, आज तो घणी घणा मने दिया। के जर पाड़ोसण जाणियो, आगला भोळे समझता कोनी। के पाड़ोसण जाणियो, कोण केड़ा दशा बाई आया है, बा ढूकी जो वारी प्यारी गोड़ी बा चोरी कर लेगी, पाड़ोसण जको देर भाई झूमड़े लार लार भाई फेंक दी। फेंक दी बा अठी अठी भाई घर में है तो हगड़े फिराई दो, अठी अठी फिरिया आन के वा गोड़ी घर में चांदी सिक्का नी। एन के जण लुगाई कह्यो के आज की करूँ यो? के आज के भाई मैं वो लुगाई ने कह्यो। जण के ये दशा माता, थू उण बिरामण ने रूठी, जरे किने मत रूठजो, एन उण बिरामण ने रूठी जरी दशा माता सब संसार रूठजो। बात केवे जको ने, हुणे जको ने, होकारो देवे जको ने, सब ने दशा माता, उण बिरामण ने दशा माता आई पाछी, जेड़ी दशा माता सब रे आवणी। एन गुराणी रा राम राम सा आपने।